ने जद एवड़ रो ग्वाळो एवड़ में ऊभो। अरे। पूछ्यो, रे भाई, राजा रा आदमी ने यो मोळा कीकर हो? हाँ। मुंडो उतरियो कीकर है? अरे। यो लंगड़ी थरवे जो कीकर हो? वियो। के मुंडो कहूं उतरे रे, किने यज्ञ कियोड़ो वे तो आदमी जोवो। जोवो। एवड़ रे ग्वाळे कह्यो, बंदे रे 99 कियोड़ा है। खमा। एने के बेटा, एक रा ई जोंदा पड़ता न ओ के मारे 99 यज्ञ कियोड़ा। अरे। जान राजा ने कह्यो, बीजो तो कोई मिलियो कोनी। अरे। अने एक अपणे गाम में एवड़ सारे, वो के मारे 99 यज्ञ कियोड़ा। कीदोड़ा। राजा कह रे, वणी लाओ। अरे। हमें राजा रा हलकारा गया के थने रावळे आवणो कह्यो। कियो। तो राजाशाही राज हो, ग्वार रा तेल पड़ता। अरे। उणे हाथ जोड़िया। खमा। के बापजी, रावळे हूँ हालूं तो परो। अरे। पण मारे एवड़ री निगे कुण राखे? राखी। ओ एवड़ हूनो रे कोनी। राजा रा आदमी कह रे, एवड़ 2 दिन म्हे परो निगे राखों। अरे। 2 दिन म्हे परो सारों एवड़। अरे। हमें राजा रा आदमी भळे एवड़ सारे। खमा। पण दुनिया में गरज इतरी मीठी है। अरे। गरज जितरी कोई वस्तु मीठी है कोनी। गरज बड़ी बावली जोंकर मोंदा पूत। पूत। हैं, गरज बड़ी है बावली जोंकर मोंदा पूत। अरे। अरे सावण पावे सासड़ी वे जेठों पावे दूध। अरे मतलब री मनवार मीठा जिमावे सूरमा। सूरमा। अरे बिन मतलब मनवार रावण पावे राज्य। अरे गरज से अर्जुन इंद्र भयो, गरज से गोविंद धेनु सराई। सराई। अरे गरज से द्रौपदी दासी भई, गरज से भीम रसोई पकाई। पकाई। अरे गरज इण संसार में बड़ी, गरज बिना कोई आवे न जाई। जाई। अरे कवि गंग कहे सुण शाह अकबर, गरज से घर गुलाम रह जाई। रह जाई। दुनिया में गरज इतरी मीठी। अरे। राजा अर्जुन हुआ, बनावली राजा। अरे। आज दिन तक इण धरती माथे एड़ो राजा वियो कोनी। जिको ने 1 वर्ष रो अज्ञातवास काटणो हो। खमा। जणो राजा विराट रे उठे जा आपरो नाम बदल। अरे। और हंजड़ो बण रहणो पड़ियो 12 महीना तक। अरे। और भीम पांडु जैड़ा जोधा। खमा। जको ने 12 महीना तक आपरो नाम बदल राजा विराट रे उठे रसोइयो बण काम करणो पड़ियो। अरे। और सती माँ द्रौपदी साक्षात जोगमाया रो अवतार। अरे। जको ने आपरो नाम बदल परो ने उठे दासी बण रहणो पड़ियो। पड़ियो। गरज इतरी मीठी वे। राजा रा आदमी के एवड़ म्हे सारों, थूं जा रावळे। ओ गयो राज कसेड़ी रे मोय। अरे। एवड़ रो ग्वाळो सोनो रे रे कोनी। राजा री नजर पड़ी। अरे। राजा कह रे, थारे यज्ञ कियोड़ो? खमा। वो हाथ जोड़ के, बापजी, एक कोनी, मारे 99 यज्ञ कियोड़ा। कीदोड़ा। 99 रो नाम लियो, राजा आपरे आसण माथूं बैठो वियो। अने हाथ पांवडा होमे गया। गया। जान नहीं, उणे हाथ जोड़िया। अरे। के रे बेटे रा बाप, थारे कने 99 यज्ञ रो फळ है। अरे। अने मारे नाम माथे एक यज्ञ रो फळ कृष्णार्पण करे परो। खमा। एवड़ रो ग्वाळ थोड़ी देर राज कसेड़ी में ऊभो रह्यो। अरे। ऊभे ऊभे मन में विचार कियो। कियो। के कठी जागण जमे में जाऊं। अरे। कथा कीर्तन में जाऊं। जाऊं। कोई संत महापुरुषों खने जाऊं। अरे। जाऊं जठी बाबा आ ई बात करे के जागण में जाणे एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। आ बात हाची है के बाबा कूड़ा ही डटा दे दुनिया ने पंतरावे है। अरे। आज आयोड़ो मौको तुम्हार। देखों परो। हाथ जोड़ ने कह्यो, राजा साहब, एक यज्ञ रो फळ थोरे नाम माथे कृष्णार्पण कर देऊं। अरे। ब्राह्मण ने बुला। खमा। हाथ में जळ भर। अरे। और संकल्प भरे, हरि ओम तत्सत कहतो वे तो राजा रो शरीर कंचन वे जैड़ो। अरे। राजा एवड़ रे ग्वाळे ने कह रे, बेटे रा बाप, 99 यज्ञ रो फळ हो। हाँ। एक थे कृष्णार्पण कर दियो। अरे। जण लारे किता रिया? 98। 98। राजा के एवड़ आगे थने भळे रावळे आवणो टाइम मिळे कोनी। कोनी। अन सतो आयोड़ो रावळे में। अरे। अन एक दो यज्ञ रो फळ भळे कृष्णार्पण कर दे। अरे। एवड़ रो ग्वाळो के राजा साहब, यो फोकट में को मिळे न ओई मारे तुम्हार करणो हो जणो एक ही कियो। कीधो। तो दृष्टांत रो भाव है। अरे। कि हाचे जीव अगर जागण में जाऊं, संतों रा दर्शन करने जाऊं, हाचे जीव एक पांवडो एक यज्ञ रे बराबर वे। जणो हेमनाथ जी महाराज के। अरे। के निंद्रा झूठ कपट, के कहणा सुण ले मेरा। मेरा। और जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाए बंधन तेरा। निंद्रा झूठ कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा नेड़ा। नेड़ा। निंद्रा झूठ कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा नेड़ा। नेड़ा। और सत री संगत में चेतन रहणा, उठे अमीरस वरसे गेरा। गेरा। मन रे कहणा सुण ले मेरा। मेरा। जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाए बंधन तेरा। किणी भूंडियों करणी। अरे। किणी कासड़ा करणा। करणा। किणी हगबणिया तोड़ावणा। अरे। किणी घर बिखोरणा। अरे। अगर दुनिया में भलो चावे तो पहला ए छोड़ दे। अरे। और निंद्रा करण आळो तो है नी। खमा। जको सुगलियों करे नी। अरे। उणे तो कबीर साहब कह्यो, थू मरजे मती। हाँ। मरे तो ही थारा बेटा मरजे, पण थू मती मरजे। अरे। थू मर गयो तो मारी सुगलियों करी कुण? कुण? सुगलिया थू मत मरजे, मरजे थारा पूत। पूत। और जीवतो थू सुगलियों करे न मर जाई हो जाई भूत। भूत। और थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा करेला कुण? कुण? कई सुगलिया उड़ जावेला ज्यों बाळू री रेत। रेत। और जड़ां मूळ से जावसी ज्यों मूळी रो खेत। खेत। अरे थू मत मरजे सुगलिया, मारी निंद्रा निंद्रा करेला कोण? के सुगलिया थूं गळ जावेला ज्यों पाणी में लूण। लूण। अरे कहे कबीर मारो राम धणी है, थारो धणी है कोण? सुगलीखोर रो राम जी धणी है कोनी। इण वास्ते लिखे यमुनादि निंद्रा झूठ कपट ने त्यागो, नहीं आवे जमड़ा नेड़ा। नेड़ा। और सत री संगत में सेतन रहणा, उठे उमी रस वरसे गेरा। जागण में जा। अरे। उठे शब्दों रे माथे मनन करणो। खमा। उण बात ने ओळखणी। अरे। तो उठे जागण में जाणे हूं भलो वे। खमा। नहीं तो ऊं खोटी होणे कांई मतलब कोनी। है कोनी। पछे तो आज हम जागण है नी। अरे। जो जागण हो। अरे। अब रात्रि थे जणो 1-2 बजे रो टाइम होयो। हाँ। महात्मा जी कह्यो कि भाई हमें जागण संपन्न करो। अरे। जको कोई दही ने घिरत ने नवा ने पंचामृत बणावे। अरे। वो पंचामृत एक बाई ने झलायो के हेंगों ने सरणामत दे दो। अरे। एक वा बाई हूती। खमा। जको उणे कह्यो, और सरणामत ले रो, हमें जागण पूरी होगी, उठ जा ऊंग ले। अरे। वा ऊंग रे मोय के मेरे सुणपिंड को लेणी, मेरे सुणपिंड को लेणी, यूं किया। अरे। उणे बाई हाथाळी यूं पाधरी करान माडी दो समसी वो है सरणामत दियो। दियो। पण पीणो तो उणे हाथ है। अरे। उणे पीणो ही कोनी। पहला बूढ़ियों रे टाइम में अपणी माताओं बहनों ऊन रा धाबळा पहरती। अरे। ऊन रो धाबळो पहरणे हो। अरे। वा हाथाळी घड़ दी उण धाबळे रे माथे। माथे। हमें उठूं रवाने होया, ढोणी पड़ती बेटी 10 किलोमीटर आगी। आगी। थे ढोणी गया जड़े बेटी दिन उग गयो। अरे। जड़े नैनो टाबरियो हमें दौड़न आयो, माँ, माँ। के हाँ। हाँ। के अपणे लापड़ की गाडर रे ने उण घेटियो मर गयो। मर गयो। के सोरा मने ठा हो, बाबो सुणपिंड दे हो नी जणो ही मने ठा पड़ गयो। अरे। आ तो सोरा मैं ऊन के माथे घड़ी जणो ऊन की ऊन माथे उतर गई। उतर गई। चार पगों माथे उतर गई, नहीं तो सोरा हमें थारे बाबो होता कोनी जाते। हाँ। अरे सत री संगत में सेतन रहणा, अमी रस वरसे गहरा। गहरा। मन रे कहणा सुण ले मेरा। जे तुम कहणा करी गुरों रा, कट जाई बंधन तेरा। ऊंडा ऊंडा नीर अथंग जळ भरिया, भरिया अमृत बेरा। बेरा। हैं, ऊंडा ऊंडा नीर अथंग जळ भरिया, भरिया अमृत बेरा। बेरा। अरे भाई, सुगरा वे तो भर भर पीवे, नुगरों रा खाली फेरा। वो तो हुगरों रो काम। अरे। और मिनख जन्म ले। खमा। अन धरती माथे ने गुरु नहीं किया। अरे। जड़े तक मिनख रो जन्म अधूरो। गुरु बिना माळा फेरता, गुरु बिना देता दान। दान। दान नहीं है काम का, तुम वासो वेद पुराण। नहीं तो कहन देव ऋषि नारद भगवान गया विष्णु भगवान कने। अरे। नमस्कार किया। हाँ। दंडोत करिया। अरे। और घंटो 2 घंटा हथाई करी। करी। अन हाथ जोड़ नारद जी के विष्णु भगवान ने के बापजी हमें होरा बेजो। हाँ। उठूं प्रस्थान करे। अरे। गेट हूं बाहर निकलिया। खमा। जेड़े विष्णु भगवान लक्ष्मी ने हेलो करियो। करियो। के गा रो गोबर लाओ। अरे। अन जठे नारद बैठा था नी। हाँ। उठे आंगणो नीपो, अबोट करो। अरे। जेड़े नारद जी गेट माथे हा हुण लियो। अरे। नारद जी पाछा आया। खमा। विष्णु भगवान ने कह्यो, बापजी आयो जणो तो आदर सम्मान कियो। कियो। अने हमें लारूं यो गोबर पोता कीकर लगाओ? हाँ, आंगणो कीकर नीपो? कि आप ब्रह्मा पुत्र हो। अरे। जणो मैं आपरो आदर सम्मान कियो। खमा। पण थे नुगरा हो। अरे। और नुगरो जठे बे उठे पाप छोड़न जाया करे। अरे। जणो आंगणो अबोट करो। करो। उणी टाइम में नारद जी काबू पग झेलिया विष्णु भगवान रा। अरे। के बापजी मैं करूं किने करूं? करूं। नारद भगवान ने विष्णु भगवान कह रे, थूं के बाग री मूली है। अरे। मृत्यु लोक में। हाँ। मैं जान अवतार लियो। अरे। तो मोने ही उठे जान गुरु करणा पड़िया। राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे। हैं, राम कृष्ण से कौन बड़े, वे भी गुरु कीन। अरे। अरे भाई, तीन लोक रा वे धणी, पण गुरु आगे आधीन। तो कि बापजी आप को जके ने मैं गुरु कर दूं। अरे। भगवान विष्णु बतायो मृत्यु लोक में मोटो हेर। हेर। उज्जैन जैड़ो। अरे। उण हेर रे दरवाजे जाजो, पहलो ही आदमी मिले उणने थे थोरे गुरु कर दीजो। उण शहर रे दरवाजे आया। अरे। गेट माथे ज्यों एक कीर ऊभो मच्छियों री ओडी भरियोड़ो। अरे। भगवान नारद के रे इणने तो गुरु नी करूं। जीव मार मार न ओडी भरी है। अरे। पाछा गया, विष्णु भगवान पूछ्यो, नारद जी गुरु करिया? अरे। के बापजी करूं किने, कोई मिलियो ही कोनी आज। अरे। के कोई बात नहीं, काले करन आओ। अरे। बीजे दिन गया, उण हेर रे दूजे गेट जान ऊभा रिया। अरे। दूजे गेट ही वो कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो न ऊभो। ऊभो। भगवान नारद के रे बेटो तो काल ही तैयार, आज ही तैयार। तैयार। इणने तो गुरु नी करूं। भगवान पाछा आया। अरे। विष्णु भगवान पूछ्यो, नारद जी गुरु करिया? अरे। के बापजी करूं किने, कोई मिले जणो। अरे। के कोई बात नहीं। खमा। काले जाओ, काले गुरु करन आजो। आजो। पण काले खाली हाथे पाछा आजो मती। तीजे दिन गया, उण हेर रे तीजे गेट जान ऊभा रिया। अरे। तीजे गेट ही वो कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो न ऊभो। अरे। भगवान नारद तो देखे उण कीर ने। हाँ। अने कीर देखे नारद भगवान ने। नारद जी ने। ओ जाणे ओ अठे क्यों आयो ने ओ जाणे ओ अठे क्यों आयो? जेड़े उण गेट रे माथे बीजा कीर बैठा, लेण लगायोड़ी, ओडियों भरियोड़ी मच्छियों री। अरे। मच्छी री मार्केट लागोड़ी। हाँ। वे कह रे, भाई। तू नवो आदमी कीकर आयो, अठे तो म्हारी मार्केट लागे। अरे। वो के रे बड़ा आदमी, 3 दिन होया किणी नुगरे रो मूंडो दीठो है। दीठो। 8 आना री मारे गिराकी हुई कोनी। हुई कोनी। घरे 3 दिन टाबर भूखो मरे। अरे। भगवान नारद कानो कान हुणियो। अरे। भगवान नारद के रे 3 दिन होया, 3 दिन, दिन उगते ही पहला मूंडो हूँ बताऊं। बताऊं। नुगरे रो इतरो अपराध है। अरे। नारद जी जान काबू पग झेलिया उणा कीर रा। खमा। हे बापजी, मने चेलो बणा दो। अरे। वो कीर के महाराज थे ब्रह्मा पुत्र हो। हाँ। थे थोरे कोई बीजे ने गुरु करो। करो। मने गुरु करो। अरे। पछे थोरे मन में घृणा पैदा होई। होई। कि मारे गुरु केड़ा मसियो मारे। मारे। मारे तो महाराज ओ मसी मारणो धंधो है। अरे। अन थोरे पछे घृणा पैदा होई, नी तो थे थोरे कोई बीजे ने गुरु करो। करो। भगवान नारद जी तो काबू पग झेल दिया। अरे। के कई गमाया बाळे भोळे, कई गमा दिया अजोण। अजोण। नहीं, कई गमाया बाळे भोळे, कई गमा दिया अजोण। अरे। अरे राम जी रे नोम री मने मोड़ी पड़ी पेचोण। गुरु उपदेश ले। अरे। अन मृत्यु लोक हूँ पाछा देवपुरी में गया। हाँ। गेट रे माथे जय और विजय। अरे। भगवान रा दो गण ऊबा। ऊबा। धके देव सभा बैठी। अरे। अन वे मों बड़ते ही उणे पकड़ियो बूकियो नारद जी रो। अरे। किधर जाओ? के मारे देव सभा में जाणो। खमा। तो के नुगरो आदमी अठे अलाउ कोनी। तो के गुरु कियोड़ा है। हाँ। के महाराज किने कियोड़ा? अरे। के हमार करना है। हाँ। के किने कियोड़ा? अरे। अरे के गुरु कियोड़ा है। अरे। के महाराज किने कियोड़ा है? हाँ। के गुरु तो करिया पण। पण। भाई देवता हंसी, कीर रो नाम लेवा दो। अरे। पण कहतो ही भगवान विष्णु हामे ही बैठा। अरे। कि भाई थे गुरु रो अनादर कियो। कियो। गुरु रो अपमान कियो। अरे। इण वास्ते तने 84 भोगणी पड़ी। नारद जी तो उठूं घरिया पाछा। अरे। देख कीर रे पगे पड़िया। हाँ। के भगवान रे मुंडे हूँ मने 84 रो सराप वे गयो। भगवान कीर हमजावे। अरे। कि भगवान हिनोन री तैयारी करता वे। हाँ। जणो जान पूछो भगवान ने के बापजी 84 वेज केड़ी? केड़ी? कीर ही कह्यो, नारद जी गया कि बापजी 84 केड़ी वे? अरे। भगवान विष्णु एक चित्र कोरियो। हाँ। फोटो। अरे। हाथी रो। खमा। हाथी रे फोटो कोरियो जको आधो पाड़ो तो हाजो। अरे। अन आधे में बेटा कीड़ा कलबले। अरे। पूछ्यो बापजी ओ? हाँ। के ओ 84 रो अकर्मी जीव है। जीव है। जिणे गुरु कर परा। हाँ। अन पछे जके गुरु री भूंडियों कीनी है। कीनी। उणा एड़ा वाल है। अरे। के बापजी इण पूरी 84 आई री हाथी में? अरे। के गेला ओ तो सैंपल बतायो। हाँ। तो के बापजी पूरी कोरेन बताओ। बताओ। भगवान विधि विधि प्रकारों पूरा 84 रा खंड कोरिया। अरे। अन भगवान हिनोन करने जावे। हाँ। अन नारद जी पूछे, बापजी आ पूरी 84? अरे। भगवान रे श्री मुखूं निकलियो के आ पूरी 84। हमें उण फोटू रे माथे अळेटे गट्टा खावे नारद जी। अरे। भगवान हिनोन करन पाछा आया, कऊं करे रे नारद? हाँ। के बापजी 84 काटूं। काटूं। के यूं कीकर काटे? खमा। के आपरे कर कमलां कोरियो री। अरे। अन भले अळवेटो काटूं। अरे। थे देखो कि नी देखो? हाँ। नी तो थारे आंखों धके काट दूं। काट दूं। भगवान विष्णु कह रे, ओड़ो थने हिकायो किणे? अरे। के वे मसियो मारण वाला कीर है नी मारे गुरु महाराज। हाँ। वो कृपा कर दी। अरे। नहीं तो मने हकीकत री 84 भोगणी पड़ती। जो लिखियो, जो जो जीव करे गुरु निंद्रा, उणरो संग नहीं कीजे। कीजे। अरे गुरु गोविंद री एक आत्मा एकण भाव वर्तीजे। अरे वारी सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी सतगुरु ने बलिहारी। नहीं तो मैं 84 देखी, बिन देख्या डर लागे। लागे। अरे इतरी मेहर करो कमलापति, लिख दो मुख रे आगे। भांत भांत की लिखी धरण पे, लेट रिया ऋषि राई। राई। अरे नारद ने नारायण पूछे, आ विधि किणे बताई। अरे वारी है सतगुरु ने बलिहारी। अरे। अरे म्हारी बिगड़ी दशा सुधारी, वारी है सतगुरु ने बलिहारी। गुरु नारायण मंगल मूर्ति, भक्ति मुक्ति सदा सुखदाई। दाई। अरे नारद ने धीमर गुरु मिलिया, जण पल में 84 कटाई। पण एड़ो गुरु रे आस्तिक वे जणो वे। अरे। जैसे एक भाई देखियो, घरे धंधो करनो पड़े। हाँ। नी बाबा बण जाऊं। हैं? पण एड़ो विचार वे तो करजो मती। अरे। बाबो रे तेर रोंजो काम है। हाँ। थे 100 घर हलाओ। अरे। अन एक मठ हलाओ। हाँ, बरोबर है। बराबर है। अरे। अब वो सेलो बण गयो, पण सेले ने जावते ही कोणी गादी माथे थोड़ी बणावे। अरे। नंबर थोड़ी लागे। नी लागे। उण सेले रो काम कहूं। अरे। मठ में झाड़ू लगाओ। लगाओ। गायों रा पोठा नोखो। नोखो। आवे जके मेहमान नी सेवा करो। इणे के रे बेटो, अठे तो घरे ही काम हलो है। हाँ, डबल है। बेटी, मिनी आडी को फिरी। अरे। हमें केड़ो करियो, अठूं जाणो तो हाथ री बात है कोनी। हमें उण मठ में रूल्स बणियोड़ो। अरे। नियम। खमा। एक दो रोटा बणे, अरे। एक सेले रे ने एक गुरु महाराज। अरे। पाछो 8 पोरूं पाछो चूल्हो जागे। जागे। इणे के रे, केड़ो पग सूखो, घिरे होता दिन उठते ही ब्रेकफास्ट करता। अनिवार्यता करी है कि भाई ये जो बाइक चलावे उन्हें हेलमेट पहननो अनिवार्य है। अनिवार्य, जय हो। क्योंकि माथो है वो शरीर रो मूळ है। खमा। इणे मों इतनी छोटी छोटी नाड़ियों आप आंखों नी देख सको के इता नाम री नाड़ी है। अरे। वा अठी री अठी परी वे तो आदमी रो मगज फेल हो जावे। खमा। उणो आदमी रो मगज काम नी करे। जय हो। माथो शरीर रो मूळ है, ओ हर जगह तक ही नी नवावणो। अरे। ओ तो महात्मा लिख्यो है, पहली नमन है मात पिता ने, उतपत पालण करिया। खमा। और जुग जुग नमूं इण धरती माता ने, जिण पर पगला धरिया। धरिया। क्योंकि, अरे, संसार में भगवान है तो माँ और बाप है। माँ बाप हूँ बड़ संसार में मोटो कोई भगवान है कोनी। सब हूँ पहली नमस्कार है माँ और बाप ने। बाप ने। मोटा गुरु करो, मोटा भगवान करो, माँ और बाप है। बाप, हाँ। और पछे इण धरती माता ने वार वार नमस्कार। जय हो। माँ रे ओदरूं आपणो जन्म वे। अरे। माँ सूंगा ने आपणे बड़ा करे। खमा। पण आ धरती माता हारी जिंदगी आपणो पालन पोषण करे। खमा। और धरती माँ रे मों वा खमिया लक्षण है। अरे। आप देख लीजो, कोई मकान बणियोड़ो, खमा। बिल्डिंग बणियोड़ी। अरे। आप बॉम्बे है, कलकत्ता जाओ जणो मोटा मोटा टावर बणियोड़ा। अरे। 100 माळली बिल्डिंग वे, उठी जान देखजो, झाड़ू उठी लगाणो पड़ी। खमा। क्योंकि आ रज है नी, इणे मों इतरी नरमाई है, जको आ 100वें माळे जाती रहे। अरे। भाटो हाव छोटो ही वे तो पगों में ठोकरों खावे, क्योंकि उणे मों करड़ाई। करड़ाई रा लक्षण। रज उड महलां सड़ी नरमाई रे काज। अरे। है रज उड महलां सड़ी नरमाई रे काज। काज। अरे भाई, रोड़ा ठोकर खाते वे करड़ाई रे काज। काज। जणो के नमो नमो धरती माता ने, जिण पर पगला धरिया। अरे। और साधु भाई बिना निमण कुण तिरिया। फिर महात्मा लिख्यो, नमो नमो गुरुदेव ने। अरे। अने हृदय उजवाळा करिया। करिया। खमा। पछे गुरु महाराज ने वार वार नमस्कार है। अरे। हमें गुरु कया, माँ रे ओदरूं आपणो जन्म वे न पाड़े कोई दाई वे नी, आपणे माथूं मल साफ करन फूंक दे, वा ई गुरु ज वे। खमा। स्कूल में पढ़ने जाओ, माड़सा कने आपणे पढ़ावे वे ही आपणा गुरु ज। गुरु ज। अरे। और कोई धंधो बिजनेस सिखावे वो ही उणो गुरु है। गुरु है। अन मोरे भेळा आवे कोई मजीरा बजाणा सिखावे वो ही उणो गुरु है। गुरु है। पण आप देख लो, सोरियों करणी सिखावे वो ही उणो गुरु ज वे। अरे। बीड़ियों पीवणी सिखावे वो ही उणो गुरु ज वे। गुरु ज वे। लेकिन सतगुरु महाराज री कृपा वे तो भवसागर ऊं बेड़ी पार हो जावे। पार हो जावे। इण वास्ते महात्मा लिख्यो, नमो नमो गुरुदेव ने, हृदय उजवाळा करिया। अरे। अरे घणो नमो इण सत री संगत में, जिण में जाय सुधरिया। सुधरिया। अरे साधु भाई बिना निमण कुण तिरिया, ओ तिरिया। पछे इण सत्संग ने वार वार नमस्कार है। खमा। और सत्संग आप देख लीजो, माँ गंगा में जाओ, हिनोन करो जणो काया रा पाप झड़े। अरे। पण गंगा रा ही अगर पाप धोणा है तो गंगा ही इण सत्संग में पाप धोवे। अरे। इतनी बड़ी सत्संग है। जय हो। और है गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामायण में हिंदी में अनुवाद करियो। अरे। और रामायण लिखी किणे? खमा। मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी रो इण धरती रे माथे जन्म होयो उणसूं अरे। 60,000 वर्ष पहला हाँ। वाल्मीकि स्वामी रामायण लिखी के एड़ो एड़ो मर्यादा पुरुषोत्तम भगवान राम जी रो इण धरती रे माथे जन्म वेला। खमा। वहाँ पहले पृष्ठ माथे आ लिखी बात वाल्मीकि स्वामी। अरे। कि संत मिलन को सालिए, तज माया अभिमान। अरे। और ज्यों ज्यों शरण सामे धरे, त्यों त्यों यज्ञ समान। जागरण में सत्संग में एक एक पौंडो दो नी, वो एक यज्ञ रे समान है। समान है, हासे जी। खमा। नी तो नी शेरू माता दरबार में वो जागरण राख्यो ने। अरे। जो जागरण हो ने पाड़े कोई एवड़ रो ग्वाळो रहतो। खमा। उणे देखियो रे, जागरण में जाणे एक पौंडो एक यज्ञ रे समान है। बराबर है, तो आज ओपे जागरण में हालो बराबर। और रवोने यो अनपढ़ आदमी हो, हाथ में एक डोरो लियो। अरे। एक पौंडो धरे ने एक गोंठ लगा दे उण डोरे रे। खमा। यूं करते करते जागरण में गयो जड़े 99 पौंडा हुआ। अरे। 99 गोंठों लगा दी डोरे रे, डोरो गा दियो खूंजे रे मों। जेब में। खमा। पागोती मारन बैठो, बड़े प्रेम हूँ सत्संग कानों हूँ श्रवण करी। अरे। मन हूँ बात ने मोनी। जय हो। बुद्धि हूँ निध्यासन करियो। खमा। और जागरण पूरो होयो जणा आपरे एवड़ लारे गयो। अरे। देवयोग हूँ नगरी में राजा ने कुष्ठ रोग हो गयो। खमा। राजा साहब कोढ़िया हो गया। अरे। राजा हेणे हमजणे ने पूछे रे मारे ओ कलंक कीकर झड़े? जय हो। जड़े मारे जोग जी जड़े कह्यो, राजा साहब, किणी यज्ञ कीड़ो वे। अरे। थोरे नोम माथे एक यज्ञ रो फल कोई कृष्णाए पण परो करे। खमा। तो ओ कलंक थोरे परो झड़े। तो राजा उठे कानी कमी, राजा दिशा दिशा में आदमी भेज दिया। खमा। कि किणी यज्ञ कीड़ो वे तो पकड़ने लाओ। राजा रा आदमी दौड़े कि आओ थोरे साहब यज्ञ कीड़ो है। कि भाई मैं तो थारे नोम ही थारे कने हुणियो। के जोगा जी थोरी